बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। स्टूडेंट प्रीवियस वीडियो में मूं बुधायो हो प्रेजेंट सिंपल सेंटेंस कीअं ठहंदा आहिनि ऐं उनमें मूं बुधायो त वर्ब जा एस फॉर्म कीअं ठहंदा आहिनि। ठीक है, पोइ प्रेजेंट सिंपल जेके वर्ब आहिनि उन्हनि जो एस फॉर्म थींदो आहे जेको थर्ड पर्सन सिंगुलर यानी ही शी इट ऐं के बि सिंगुलर नाले सां गॾु यूज़ थींदो आहे। ठीक है, सो हाणे वर्ब में एस फॉर्म, ठीक है, त एस फॉर्म जॾहिं ठहंदो कंहिंजे आख़िर में ई एस लॻंदी त कंहिंजे आख़िर में आई एस लॻंदी ऐं कंहिं में वरी एस थी लॻे। सो ई एस पंहिंजी छा में एड थींदा आहियूं, वी एड ई एस टू वर्ब एंडिंग विद सी एच एस एच डबल एस एक्स एंड ओ। ठीक है, यानी पाण जॾहिं वर्ब के एस फॉर्म कंदासीं त उनमें ॾिसंदासीं अगरि लास्ट में सी एच एस एच या डबल एस एक्स या ओ ईंदो त उहो वर्ब जो एस फॉर्म जेको आहे ई एस सां ठहंदो। लाइक हिते आहे टीच, इहो थींदो टीचर्स, ई एस ॾींदुसि, ठली एस कान ईंदुसि। ठीकु आहे, सो जो सी एच आहे लास्ट में, वरी कंहिंजे आख़िर में एस एच अचे थो त वॉश वॉशिस एंड किस डबल एस अथसि किसिस, फिक्स एक्स लास्ट में आहे ई एस फिक्सिस, एस फॉर्म ईअं ठहंदा। गो गो ई एस डी पाण गोज़ एस फॉर्म। ठीकु आहे, वर्ब जो फैच एफ ई टी सी एच ई एस fetches। ठीक है, ब्रश ब्रश वर्ब आहे, ब्रश ब्रशेस ई एस सां। ठीक है, एंड डबल एस क्रॉस क्रॉस क्रॉसेस, मिक्स एम आई एक्स, इनमें बि लास्ट में एक्स आहे त ई एस लॻंदो। ठीकु आहे, नोट करणी आहे तव्हांखे ई एस सां खे लॻंदो जंहिं वर्ब जे आख़िर में सी एच एस एच डबल एस एक्स या ओ हुजे त उनजो एस फॉर्म ई एस सां ठहंदो। ठीकु आहे, नेक्स्ट, when the verbs end with consonant plus y we drop the y and add ies। ठीक है, हाणे जंहिं बि वर्ब जे लास्ट में y अचे कॉन्सोनेंट जे पोयां, ठीक आहे, ही एल जेको आहे कॉन्सोनेंट आहे ऐं कॉन्सोनेंट जे पुठियां जेको आहे y आहे। ठीक आहे, उहो कॉन्सोनेंट जे अॻियां ऐं कॉन्सोनेंट जे पोयां जेको y जे कॉन्सोनेंट, ओके फाइन, y अचे त पाण फ्लाई एफ एल आई कटे आई एस कंदासीं। हिन में ॾिसो फ्लाइस y निकिरी वई। ठीक है, ऐं वाई छो निकिती, छो जो वाई जे पुठियां कॉन्सोनेंट आहे। ट्राई ट्राई जे पुठियां कॉन्सोनेंट आहे वाई जे पुठियां, ट्राइस क्राई में वाई जे पुठियां कॉन्सोनेंट आहे त हिते बि आई एस क्राइस। ठीक आहे, एस फॉर्म वठनि। ठीक आहे, जेको ही शी इट ऐं सिंगुलर सिंगुलर यानी थर्ड पर्सन सिंगुलर सां यूज़ था थियनि। थर्ड पर्सन सिंगुलर कहिड़ा आहिनि, ही शी इट ऐं को बि सिंगुलर पर्सन कंहिं बि हिकिड़े माण्हू जो, पोइ भले मेल हुजे या फीमेल हुजे। ठीक है, उनजे नाले सां गॾु स्टडी एस टी यू डी वाई, हाणे सो वाई जे पुठियां कॉन्सोनेंट आहे एस टी यू डी आई ई एस स्टडीज़, एंड केरी सी ए डबल आर, वाई कढी ईंदासीं, वाई ड्रॉप कजो, वाई न लिखिजो। मैरी मैरीज़, बरी बरीज़। ठीक है, जिते बि वाई जे पुठियां कॉन्सोनेंट आयो उते वाई ड्रॉप थी वई। बाक़ी जा जेके आहिनि वर्ब्स उन्हनि जा सभु एस फॉर्म ईंदा। हाणे हिते ॾिसो बाय, बाय में वाई आहे पर ही वाई ड्रॉप कोन थींदी छो जो वाई जे पुठियां वॉवेल आहे। ठीकु आहे, हिते छा वाई जे पुठियां कॉन्सोनेंट हो, कॉन्सोनेंट हूंदो त वाई ड्रॉप थींदी, आई एस लॻंदी। अगरि वॉवेल हूंदो त पोइ वाई ड्रॉप कोन थींदी। ठीकु आहे, हिन स्पेलिंग्स जी प्रॉपर प्रैक्टिस कयो छो एस। ठीकु आहे, इनमें वाई ड्रॉप कान थींदी छो जो वाई खे छा जो सपोर्ट आहे, वॉवेल जो। लेस ले में बि वाई जे पुठियां वॉवेल आहे, लेस। अहिड़ी तरह स्टे में बि स्टेज, थैंक, जेके बि बाक़ी वर्ब्स आहिनि, ठीकु आहे, उन्हनि खे आख़िर में एस लॻंदी। यूज़िस, रन्स, नोस, अहिड़ी तरह रीड्स। ठीकु आहे, ये थी विया तव्हांजा एस फॉर्म। बसि यादि रखिणो आहे तव्हांखे त सी एच एस एच डबल एस एक्स या ओ अचे कंहिं बि वर्ब जे लास्ट में त उनखे पाण एस फॉर्म ई एस सां ठाहींदासीं। ऐं जेकॾहिं लास्ट में वाई आहे ऐं वाई जे पुठियां कॉन्सोनेंट हुजे त वाई ड्रॉप थींदी, वाई ड्रॉप थींदी ऐं वाई कन्वर्ट थी वेंदी आई ई एस में। ठीकु आहे, एफ एल आई ई एस। एंड देन अगरि वाई जे पुठियां वॉवेल आहे त पोइ उहो वॉवल्स कोन चेंज करणु ॾींदो वाई खे। ठीकु आहे, छो जो इनखे वाई जी वॉवल्स यानी कि इनखे स्ट्रॉन्ग करे छॾियो सम्झो त। ठीकु आहे, सो वॉवेल हूंदो त पाण वाई ड्रॉप कोन कंदासीं, सिंपल एस ॾींदासीं। इन खां अलावा जेके बि वर्ब आहिनि
उहो एस फॉर्म सां थींदा, ठीकु आहे, एस सिंपल सां एस फॉर्म थींदा। सो आई होप कि तव्हांखे सॼो सम्झ में आयो हूंदो। अगरि वीडियो पसंदि आई हुजे वीडियो खे लाइक कजो, अगरि चैनल सब्सक्राइब न कयो आहे त प्लीज़ चैनल खे सब्सक्राइब कजो, त जीअं तव्हांखे असांजे सभी लेक्चर्स जा नोटिफिकेशन मिलंदा रहनि। बेल आइकन ज़रूरु क्लिक कजो। एंड दैट्स ऑल फॉर नाउ, थैंक्स फॉर वॉचिंग, अल्लाह हाफ़िज़।